जो नबी सही फरमायो ठगी करण वारो मां मोहम्मद करीम जी उम्मत में ना है। ठगी न कयो, खीर खालिस माण्हुनि ताईं पुॼायो। खीर जी रब ने की कई आहे कुरान में। कुरान मजीद में अल्लाह फरमा इन्न लकुम फिल अनआमि लइब्रा नुस्कीकुम मिम्मा फी बुतून मिन बैन फरसिन व दमिल लबना लबनन खालिसन साइगल लिशारिबीन। अल्लाह फरमा मां एड़ो खीर तैयार कयो आहे जो पीण वारे के वाह जो वात के ज़ाइको मिलंदो ऐं पीण वारे के वाह जो कुवत जिस्म में मिलदी। इन्न लकुम फिल अनआमि लइब्रा नुस्कीकुम मिम्मा फी बुतून मिन बैन फरसिन व दमिल लबना लबनन खालिसन साइगल लिशारिबीन। हाणे जो का खीर अहिड़ा कढिया अथऊं न पीअण में ज़ाइको न जिस्म के ताक़त। हाथों वेचारे जी बाथरूम में आवक जावक लगी पई आहे। खुदा जे खौफ ॾुजो, अल्लाह जे अज़ाब खां ॾुजो पिया रहम कयो माण्हुनि ते। हाणे त कराची में केमिकल ठाहिया अथऊं, वरी उहो खीर करे हलाइनि था। डुक खीर जो न आहे। हैदराबाद शहर में, सखर शहर में, वॾनि वॾनि शहरनि में केमिकल वारो खीर पीअण खां पोइ हमरा वेचारे जा गुर्दा ई फेल, पेट ई ख़राब। ओ मुसलमानो काथे वञी पुगा? थोरो निहारियो त सयूं पंहिंजे तरफ़। गधनि जा गोश्त मुसलमान था हलाइनि, कुतनि जा गोश्त मुसलमान था हलाइनि। ज़ुल्म जी इंतहा थी वई आहे। मुसलमाननि मां मुसलमानी निकिरी वई आहे। नाम जा वञी मुसलमान बचाऊं, ओ मुसलमानो पाण संभालियो। शैतान जे धोखे में अची पंहिंजी क़बर क़यामत न विञायो। हीअ दुनिया त झूठे जो जहान आहे। कुल्लु मन अलैहा फ़ान व यबका वजहु रब्बिका ज़ुल जलाल वल इकराम फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। हिकिड़े सेकंड जो इल्मु नाहे। ठगियूं न कयो, फुरो न माण्हुनि खे। बेनमाज़ी थी ज़िंदगी न गुज़ारियो, बेरोज़ायत थी ज़िंदगी न गुज़ारियो। हाँ ज़िनायूं ऐं बेहयायूं करे पाण खे तबाह बर्बाद न कयो। अन क़रीब मरण वारा हो, मौत तव्हांजे मथों आहे। अन क़रीब तव्हां क़ब्रिस्तान में पुॼण वारा हो। अन क़रीब क़ब्र जे मेहमान बणजण वारा हो। अन क़रीब क़यामत जे ॾियारे उथण वारा हो। वनुफ़िख़ फ़िस्सूर फ़इज़ा हुम मिनल अजदासि इला रब्बिहिम यंसिलून। क़ालू या
منبعثنا من مرقدنا هذا ما وعد الرحمن. उन ॾियारे खां रुॼो जंहिं ॾियारे ते अबो न सुञाणींदो पुट खे, जंहिं ॾियारे ते पुट न सुञाणींदो अबे खे, उन ॾियारे जो ख़ौफ़ पाण में पैदा कयो। जंहिं ॾियारे ते वालिदैन औलाद खे न सुञाणींदा, औलाद वालिदैन खे न सुञाणींदी। जंहिं ॾियारे ते मिट माइट हिक ॿिए खे न सुञाणींदा, जंहिं ॾियारे ते सभु नंगा उघाड़ा बीठा हूंदा, जंहिं ॾियारे ते ज़मीन टामे जी बणियल हूंदी, जंहिं ॾियारे ते सिज मथो नेज़े वांगुरु बीठो हूंदो, माण्हू चीखा पिया कंदा, माण्हू दाऊं पिया कंदा, माण्हू रड़ियूं पिया कंदा। ओ वण जी छांव जे लाइ माण्हू सिकदा, पाणीअ जे ढुक लाइ माण्हू तड़पदा, मानीअ जे गभे जे लाइ माण्हू वेठा तड़पदा रोईंदा, चीखा करे चवंदा हीनल मफ़र, अॼु काॾे भॼी काॾे भॼूं, वञूं था पाणी पीअण जे लाइ दरियाहनि ते, त वेदल प्यार सुजरत दरिया पाए जा टांडा कयूं वेठो आहे। हा काॾे वञूं, जाॾे था भॼूं टामे वारी ज़मीन ई ज़मीन आहे, पेरनि खे फरूसरा थी आहिनि, जाॾे था भॼूं रुगी मथो सिजी सिजा पघर में मुड़ी आऊं। नबी साईं फरमायो क़यामत जे ॾियारे बेदीन बेनमाज़ी अल्लाह जी नाफरमानी करण वारा मां मोहम्मद करीम जी नाफरमाननि में ज़िंदगी गुज़ारण वारा, हा पघर में पिया गोता खाईंदा, चीखा पिया कंदा, रड़ियूं पिया कंदा, अल्लाह के चवंदा जाॾे था वञो इहो सिज मथो ई मथो बीठो आहे। ओ मुंहिंजा भाइरो, 50,000 साल जो ॾियारो आहे। इन ॾियारे ते नबी साईं फरमायो मां पंहिंजनि आशिक़नि खे, पंहिंजनि परवाननि खे, पंहिंजनि पतंगनि खे, नेकनि खे, नमाज़नि खे मां मोहम्मद करीम सॾ करे आबियो जे कोसर वारो जाम प्यारींदोमान। त हिन 50,000 साल वारे ॾियारे में न की उञ लॻंदनि, न की बुख लॻंदनि। ऐं सोणे साईं फरमायो मां पंहिंजनि यारनि खे, नेकोकारनि खे, पंहिंजे ताबेदारनि खे वठी करे अल्लाह जी अर्श साए जे हेठों बीहारे मां सभिनी तकलीफ़ुनि खां बचाए छॾींदोसान। मुंहिंजा अज़ीज़ो, मुंहिंजा दोस्तो, इहो ॾींहुं तव्हांखे नज़र में न आहे? 50,000 सन जेको 50,000 साल जो ॾींहुं आहे, घणा नज़ार अथनि? जंहिं ॾींहुं ज़मीन टामे जी हूंदी, जंहिं ॾींहुं सिज मथे वांगुरु मथों बीठो। ओ मुंहिंजा अज़ीज़ो, मुंहिंजा भाइरो, इन ॾियारे ते माण्हू नेकोकार कब्रुनि मां उथंदा वेंदा, मलाइका उन्हनि जे लाइ पट जा वॻा, रेशम जा वॻा झलियूं बीठा हूंदा। युहल्लऊन फ़ीहा मिन असाविर मिन ज़हबिन वलुलुआ, वल्लुलु वलिबासुम फ़ीहा हरीर।